आज भगवती के कवन दिन बाटे, स्थापना दिवस बाटे। आज हमहू जो हतई गुरुओ जी जो हतरे साथ जुनवा कहिया कि बाटे भइल बड़ी तैयारी, बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। थोड़ा मास्टर भैया एक पुष्पहार हमारी बताइए, सबको पहनाइए, हमारे कलाकार बंधु को, साहिल बाबा को, मोती भैया को, श्याम भैया को। ये चीजिया सब केहू ना बजावेला, केहू केहू बजावेला कि बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। दुर्गा मैया तेरे सवरिया पे पधार जैतुना, दुर्गा मैया तेरे सवरिया पे पधार जैतुना। जब भगवती पधारेंगी तो क्या करेंगी? के चाहता कि भगवती बुढ़िया उनके उनके घरे जाए। तब पौवा धके हमरो गौवा मैया तार दे तुना, बैठ जाता कि बाटे भइल बड़ी तैयारी, बाटे सब नर। भैया हम चाहब के गीतिया पर सब केहू खड़ा होके झूम के साथ में गाए, सब केहू हमहू झूमब, सब केहू खड़ा हो जाए कि बाटे भइल बड़ी तैयारी, सब नर नारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो ऐसे नहीं हम कहब तरवा सब के बीच में भी आ जा सकीला। तनिया भैया हाथ साइड हटत कि बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। भैया ऐसे थोड़ी तैयारी, आप सब बैठे हैं, सब लोग खड़े हो जाइए। भगवत रुका बबल भैया, रुका रुका रुका, एक बेर बोलब सब बैठ जाइए कि बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए सब नर नारी। बुढ़िया मैया कहाँ का सवरिया बेचार जैतुना, तब पौवा धके हमरो गौवा मैया तार दे हमरो गौवा मैया तार दे तुना। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते बाटे सब नर नारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते बाटे सब नर नारी। दुर्गा मैया तेरे सवरिया पे पधार जैतुना। के चाहता कि दुर्गा भगवती आज महवरिया धाम में फिर से पधार जाओ, लेकिन आप सब भगवती की ऊर्जा देख ना पाई कि बाटे भइल बड़ी, अरे नरे नारी नहीं खे जो कि बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए अभय तिवारी। बाटे भइल बड़ी तैयारी, जो हते हुए अभय तिवारी। दुर्गा मैया तेरे सवरिया पे पधार जैतुना। भैया थोड़ा आगे हटिए, माता जी सब लोग आके हटी, ऐसे नहीं हाँ। एक बार प्रेम से बोलिए दुर्गा मैया के जय, बोलिए बुढ़िया मैया के जय। पौवा धके हमरो गौवा तार दे तुना, पौवा धके हमरो गौवा मैया तार दे तुना। सबकर तालियों के चाहिए। आइल सुबह मुहूर्त बा,
लेकिन किसी ने फरमाइश किया था भैया जरूर सुनावा। फरमाइशी की तुम जरूर सुनाइला। तब अरे अरे वाह भैया साहिल भैया ई भूत भैया के कमाल बा। ई गीतिया गौली हमके ना विश्वास रहे कितना लोग सुनी कि भूतवो जय हो के चाहिए कि भूतवो जगल करेला हुआ भाई नाम के माला। भूतवो जगल करेला हुआ भाई नाम भूतवो जगल करेला हुआ भाई नाम के माला। हाँ जी नाम के माला, नाम के माला, हाँ जी नाम के माला। कटर से जय हो। देखिए भैया के तरफ से भगवती के दरबार में चुनरी आपका नाम जाने का जरूर प्रयास करो। निर्मल यादव खलियारी दिगार की धरती से जोरदार ताली बजाइए। डबल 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 निर्मल यादव कलियार की धरती से। हाँ इसी को ना कि भूतवो ना तब वो जबल करेला बुढ़िया माई नाम के माला। तब वो जबल करेला बुढ़िया माई नाम के माला। नाम के माला आज नाम के माला। हमार बहनी लोग बड़ा सुंदर गावत है कि नाम के माला भैया। हाँ जी नाम के डर से कपल करेला देखी बाबा बिकरा। डर से कपल करेला देखी बाबा बिकरा। जवना ए बाई बुढ़िया भूतवन के जतिया तर जाई। तक देव जवने दिनवा भगवती भूतवन के जतिया तर जाई। बाझिन के दुखिया में दे तो जन्म मानुष के जतिया मिल जाई। मानुष के दुखिया में दे तो मिल जाई। नाम के माला चरनिया चूमे सब जाला। भगवती के ही चरण नहीं चुमाला। गुरुजी कहले कि गैया के पीछे पीछे बछड़ा भागल जाला। एक गुरु के कृपा बाटे कि गुरुजी ने अपनी तपस्या की बदौलत भगवती को बैठाया और देश विदेश अमेरिका तक झंडा फहराया। और इतना नहीं के ए दरबार में आज तक केहू के गुमान टिकल नहीं के। ऐसा केहू भक्त नहीं के जे बुढ़िया माई से जुड़ल नहीं के। तो एक बार प्रेम से बोले बुढ़िया भगवती के जवन